मम्मी ह तो भैया चार चांद लग जाथे करवा चौथ के दिन, एकदम चमके लग जाथे हमर मम्मी ह। हमर बहू सजाए बर बैठे हे। कैसे? जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा, जम्मो संगवारी मन ला सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात, है ना। तो अभी सुबह सुबह संगवारी हो नाश्ता पानी हो गए हे, मतलब कि पोहा खा लेन, ओकर बाद में पति देव ले हे समोसा। ए जी, एल खात में है और बैठे हे दुकान में मम्मी के साथ। सबो खा लो ना मम्मी। और देखो मम्मी बोलत हे कि सबो ल खा ले रीना करके। और देख। एक पाव अगर तिनका निवाला अगर मुंह में गिस ना, हाँ। तो डबल ले लूं मैं। सोच के शाम के भेल बनाहूं तो फिर तहूं नहीं दो महूं तो। मत ले, भेल के भेल ओ समय देखबो, लेकिन अभी अलग। काबर देखबे? नहीं, नहीं खाऊं करके बोलना डायरेक्ट। कैसे मम्मी? नहीं, तो नहीं खाऊं। ओ देख। इजाजत। हाँ। कैसे नहीं खाऊं? अरे हो, दुकान ले वहां दे ना झांक के देखत हे, खावत हे कि नहीं खावत हे करके देखत हे। टेस्ट देखथस का जी? मैं सेम टेस्ट करत हूँ। खान दे रे यार। समोसा के लफड़ा। हमर लइका खाही जी। लइका के ददा खाही जी। ददा नहीं खाए, ददा खाते त लड़ा हो जाथे, ददा खाते त लड़ा हो जाथे। दाई ह कुछ ज्यादा, का बोलते हैं, बॉडी सॉडी बना दे रहे और ददा जरूरत है बॉडी बना के। ददा के पेट ह निकल गए हे। हैं? ददा के पेट ह निकल गए हे, ज्यादा बॉडी बन गए हे। देखो हमारी वो छीन के लेग गए रे। दे एक ठन। नहीं ना मोटे, एकदम कैसे खवड़े नहीं तो। चल चल, ओपन कर ओला। काला? टाइम नहीं है मोर कर। चल निकल। लेन। नहा धोना नहीं है, बस, मैं केथन ब्रश भी नहीं करे होंगे। अच्छा मम्मी, ए ब्रश करे है मम्मी? ए ब्रश करे है? वाह दे। ए नीम के दतवन करी जी नहीं सके ए तो। ते नीम के जूस पिए कर जी, तोर बाल ह थोड़ा अउ घना हो जी। और तोला टेस्ट करे। अउ ना नीम के दतवन भी करे कर, जे दांत पीला पीला दिखत ना, ते थोड़ा व्हाइट हो जही। अच्छा, और कुछ? फिर कैसे दुकान दे ना जी। अरे बिल्ली आथे दुकान में, और चूहा तको आथे। यहाँ रही तो बचे नहीं। एडिटिंग नहीं करो जा। त आज करवा चौथ है तो कुछ स्पेशल? संगवारी, हमर पे साड़ी नहीं रहिस हे करवा चौथ में, मैं नहीं जानो। गिफ्ट जी। करवा हमर ये समझ नहीं आते, उपास कैसे रही है, हमर समझ नहीं आते। नहीं ना, पूछ, महाराज ले पूछबे जी आज जाके। ते उपास रहिबे ना लेकिन? हाँ। पर ना महाराज ले पूछबे एक बार जाके। हाँ। ताकि बिना पानी वाला बेचारी सोच में पड़ गई कि ये हालत में कैसे उपास में रहूं, काबर कि एक कनिक भूख सहे नहीं, ये नहीं, अगर बेबी है, मतलब कि हमर बेबी है। हम तो सही जथन। ए, डिसुम, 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 डिसुम मारथे ला। खाए पिए रहे तब मारथे, ते तो बिना खाए पिए वाला इतना है। लात मारथे ला, परेशान कर डरथे। हाँ, एक तो आज वहाँ 4 बजे उठे हूँ आज मैं। आज भी बेचारी ले इतना लात मारिस, इतना लात मारिस कि ना, है ना, सुबह 4 बजे उठ गए। ये ट्रेनिंग देवल बेटा। उठे बर? हाँ। 4 बजे उठना ही नहीं। हाँ, 4 बजे आते हैं, 7 बजे सो उठता ना, तो 4 बजे उठा के प्रैक्टिस करवाता है अभी से। संगवारी हो, करवा चौथ के लिए ना पूछबो थोड़ा सा महाराज से जाके, काकि अपन मर्जी के मुताबिक से नहीं रहो, है ना, वहां से पूछी तो फिर अगर एला रहना होही ना, तो यह रही। कैसे? रही जाबे जी? ऐसा कुछ नियम रही तब भले रह जाऊँ, लेकिन मोर ख्याल से जहाँ तक हेबे ते नहीं ऐसी हालत रहिथे ना, तब फिर भगवान भी समझथे, भगवान की देन हरे। हाँ। तो का एक साल ऐसे नहीं रहबे, तब वो भगवान ह माफ कर देथे, समझे? A few moments later. संगवारी हो, फाइनली अभी नहा धो के आ चुके हूँ और नहा धो के आए के बाद खाना पीना भी खा लिया हूँ, घर के काम बूता वाला भी पूरा फिनिश करके अभी अब थोड़ा से टाइम बचे, थोड़ा से काम में फ्री हूँ, तो फिर सोचे हूँ कि अपन हाथ में मेहंदी लगा लेता हूँ करके, काबर कि अगर फिर से शाम हुई ना तो फिर से चाय पानी, खाना ना बनाना, ये सब वगैरह हो जी, तो फिर टाइम नहीं मिल पाही। तो अउ मम्मी के में भी मेहंदी लगाना हेवे, तो ओकर कारण सोचत हूँ कि दोपहर में ही अभी मोला कुछ टाइम मिले हे, 1-2 घंटा, ओमे मैं यहाँ लगा भी लेथों मेहंदी करके। तो चलो फिर फटाक से मेहंदी लगात हूँ यहाँ। संगवारी हो, फाइनली मोर मेहंदी बन के तैयार हो चुके हे। ये देख, सिंपल से बना हूँ, ज्यादा कुछ नहीं बना हूँ मैं यहाँ, छोटे से। अरे हो, देखो कैसे टेस्टी बना खात हे यहाँ दे। वाह, विक्की तो बोली खा कर। दही समोसा है। विक्की तो बोली खा के। तजिया, काकर नाम लिखो, काकरो नाम लिखना रही इसका। हाँ? मिर्ची अच्छा नहीं है का? तो तीही बोले हस त, हम तो बोले नहीं हन। अरे देखो, मोर लिए मात्र दो ठन समोसा रखे अउ अपन इतना सारा समोसा खावत हे, वहू म दही समोसा। बेटा, मैं बेबी के पापा बनने वाला हूँ, खाना पीना जरूरी है। हाँ, अरे ददरी है। देखो, ये बोलत हे कि चल ना मेहंदी लगा हन तो तेला देखा करके बोला। ले देख लो भाई, देख लो संगवारी हो, देख लो, दिखा ना, दिखा ना। ये देखो संगवारी हो, रीना के मेहंदी। एमा विक्की के ते में लिखा है, ते तो स्पष्ट दिखाई देवत है। खोजे वाले बनाना रहिस यार, तब खोजतेन त मजा आतिस। ले ना, खोजे वाला भी लिखा ना, तो चिंता कार करथस? लेकिन मोला एक ठो अउ दिख गे विक्की। कहाँ है? एकर अलावा एक ठो अउ है। वो कहाँ? पीछे कर, पीछे, पीछे कर। मैं लिखेच नहीं हों तो काला दिखही तोला? तो संगवारी हो, कैसे लगा तो आप मन बताओ। मौसम, पंखा चालू करो। मौसम, बोलन तो दे यार। गर्मी लागत जी। तो संगवारी, अभी मौसम इतना ज्यादा खराब चलत है कि का पता कल चांद निकलही नहीं निकलही, ये मोला टेंशन नहीं है, ये सबो दीदी और बहन मन ला टेंशन है, है ना? कि और माँ मन ला भी, मतलब मम्मी भी बोलत हे कि कल चांद नहीं निकलही, मतलब चांद निकलही नहीं निकले, ऐसे करके कैसे हे, बादल बादल हेवे ऐसे करके। टेंशन में रहिथे भैया। हाँ, कैसे लुबुर लुबुर करथे रे। अउ कोई डिमांड? पानी भर के रखो रे। अउ कोई डिमांड? संगवारी हो, अभी प्रेगनेंसी के बहुत ज्यादा फायदा उठाथे, हर एक डिमांड ला मैं पूरा करत हूँ, हर एक फरमाइश ला, हर एक काम ला हो सके तो कम से कम, कम से कम मैं, हाँ, करे के कोशिश करत हूँ कि ओला ज्यादा तकलीफ मत हो करके, तो उतने ही फायदा उठाथे। मोला गिलास मंगा, देखो, ज्यादा तारीफ मत कर बोलत भैया मैडम। हाँ, काबर नहीं करबो? जो करथस तेला कर, और एक आध करी भसका देस करे। अपने खाओ, अपने देख लो। पक्का? पता चलत हे, मोला भेज दिस गिलास लाय बर, एती उड़ा दिस मोर दही समोसा ला। देखो, ये देखो, ये हरे मोर मेहंदी के रंग, जेला दोपहर में लगा रहे हों, कुछ ऐसने ही रचे, अभी अउ डार्क होना अभी बाकी हेवे, है ना। अउ कुछ कुछ बहनी मन भी मोर जैसे दोपहर में मेहंदी लगा डले हो, कार की हाउस वाइफ रथे, ओमन ला टाइम नहीं मिल पाए रात में, है ना, ओकर कारण। अउ कुछ कुछ बहनी मन अभी जो बचे होही ना, ओमन हा अभी रात में भी लगाहू मेहंदी ला, जैसे कि मैं एक हाथ में लगाहूँ, अब रात में हो सके तो एक हाथ में अउ लगाहूँ, है ना। तो चलो फिर फटाक से खाना पीना बना लेथन, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। अउ रात में भी मोला लगाना है मम्मी के हाथ में मेहंदी। तो ये खाना पीना बने के बाद ना हम खाना तको खा ले हन। अउ ए हा आज अकेला खावत हे खाना, ए देखो। मोला छोड़ के यहाँ चले गे, मैं तोला का बताऊं मोटी। आज कैसे लागत अकेला खाना खावत हस त? हैं? अच्छा नहीं लगा। तो संगवारी हो, आज बहुत दिन के बाद में ना ए हा अकेला खाना खावत हे, नहीं तो फिर दोनों झन संगे में बैठ के खाथन। कैसे जी? संगवारी हो, ये बोलत हे, देखो चल बाजार से का का लाहूं, तेला जाके दिखा दे बोलत हे। स्पेशल चीज लाहूं तो ये काम बोला, स्पेशल, स्पेशल। हाँ, हाँ, अपन ससुराल ले रहा लगे, अपन ससुराल के बाड़ी है, है नहीं? हैं? चला किचन में। तो बाजार ले का का सामान लाए संगवारी हो, चलो देख लेथन। झिल्ली भी ला लेथो जी, झिल्ली। अलग सब सब्जी मन ला धरे बर लगही। देखो ये जगह है सब झिल्ली मिल्ली मन ह। मम्मी ल टाइम है संगवारी हो 10 मिनट, तब तक मैं अपन एती किचन के काम मन ला वो कर लेथों थोड़ा सा। संगवारी हो देखो पति देव ह इतना सारा पूरा सब्जी धर के आहे। आहा दे कोमड़ा, सीधा सइघो कोमड़ा धर के आहे। और ये लाल भाजी लाए, वो भी भयंकर अकन लाल भाजी लाए। का बोलथे एला, ढेंस, गोभी और ये ला का बोलथे, कोचई, कुंदरू, कोचई, ए जब भी सब्जी लाथे ना, ए परवर अउ का बोलथे, ए कुंदरू, दोनों सेम सेम ला देथे ने। देखो, एकदम एकेच कन के बस फरक रथे, ज्यादा के फरक नहीं रहा दोनों में। मोला धोखा तको हो जाथे सब्जी बनाए में। देखो संगवारी हो, रात के बजत हे 11। अब मम्मी, और ये देखो, ये हमर घर के मोटी ला, हमर घर के बाई ला देखो का करत हे। मेहंदी लगाथन जी। करवा चौथ के तैयारी चलत संगवारी हो। तमा संगवारी मन ला करवा चौथ के शुभकामना नहीं देसो? करवा चौथ के बहुत बहुत शुभकामना सब संगवारी मन ला। ते हैं? सबो सुहागन बहिनी मन ला सब करवा चौथ के बहुत बहुत शुभकामना है। मम्मी अउ मोर दोनों साइड से। दोनों साइड से। सास बहू साइड से। तो देखो संगवारी हो, मम्मी के एक हाथ में मेहंदी लगे, दिखाओ मैं तो मेहंदी डिजाइन ला। ये दे, मोर बहू लगावत मेहनत। ये देखो, ये हाथ में अभी लगतेच हे, अभी बचे हे। ये तोर हाथ ला देखा, एक तो पूरा रच के तैयार हो गए, वो अपन एक हाथ में करके लगावत संगवारी हो, देखो। एक हाथ में करके लगा, मतलब एक हाथ में लगा, सो वो बाद में नहीं लगावे। ते लगावे। हाँ? ते लगावे। मोला नहीं आ भैया, मोला गोदा गादी करे बर आथे। चंदा वाले। मोला गोल वाले आथे फिर। हाँ, वही वाला लगा दो। लगा दो हूँ। पापा को भी लगा दे, कल जो करवा चौथ तो। पापा को भी। हमका शौकीन नहीं होता पापा। तो ये देख लो, पापा है ना, अभी भी तोरा नहीं लगा। आज मम्मी हन, एकर तो उपास रहे नहीं रहे तो कंफर्म नहीं है संगवारी हो, लेकिन का का तैयारी करबे? मतलब पूजा पाठ करबे ना? हाँ बेटा। त पूजा के लिए का का तैयारी करबे? कल जो करबो तो बताबो संगवारी मन ला। हाँ, त कल जो संगवारी हो, त सब संगवारी मन ह, नहीं, सब कोई मन ह मस्त एकदम शॉपिंग वाला वीडियो डालत हे। हमन तो कुछ नहीं डाला। तो संगवारी, हमर यहाँ कुछ शॉपिंग नहीं होय, कल जो होही करवा चौथ, कल जो रहे, तो कल जो सीधा शॉपिंग होही। तो संगवारी हो, अपन कमेंट करके बताओ कि का ये हालत में एला उपास रहना चाहिए या नहीं रहना चाहिए? काबर कि मम्मी भी बोलत नहीं रहना चाहिए करके। ओहे वीडियो भेजावत ले मैं तो खा पी डरे रहूं। हाँ। 12 बजत ले मैं जागत हुई ना, एगत हुई ना। नहीं, तभो ले राय, मतलब, राय ले बर लगथे ना, संगवारी मन से भी राय ले लेथन। अगर नहीं करके बोलही, मतलब, रही सकत। अब तोले ज्यादा संगवारी मन जानथे, पता है? हाँ, मोला पता है, पर नहीं करके बोलही, तबो खा डरे रहूं, और मत एहे करके, तबो खा डरे रहूं, तो कुल मिला खाएच डरे रहूं मैं। लेकिन एक बार अपन सजेशन जरूर दो संगवारी हो कि रहना चाहिए रहिसे या नहीं रहना चाहिए रहिसे, काबर कि अभी एकदम लास्ट चरण में आगे संगवारी हो, का बताऊं, एकदम लास्ट, लास्ट। तेकरे कारण ही नहीं रहाथे या ना रह जाते, कैसे? हाँ। दोनों हाथ में मेहंदी लग के कंप्लीट हो चुके हैं। ये देख लो डिजाइन। अब मम्मी तो एकदम हैप्पी। कैसे मम्मी? कल करवा चौथ के पूरा तैयारी है ना मम्मी? हाँ। Fully final. संगवारी हो, नेक्स्ट वीडियो देखे बर झन भुलाओ। मम्मी एक नंबर दिखे भी करवा अब मम्मी है तो भैया चार चांद लग जाथे करवा चौथ के दिन, एकदम चमके लग जाथे हम मम्मी है। हमर बहू सजाए बर बैठे हे। कैसे? नहीं सजाबो, है ना? सजाबो, हैं? एकदम भैया चार चांद लग जाथे मम्मी के। सुंदर दिखथे मम्मी तो। करवा चौथ के दिन मम्मी के जलवा रहिथे भैया। हाँ। पापा तो इम्प्रेस हो जाथे कैसे। हाँ, पापा भी जलवा चले, पापा भी एकदम। ओला तो अब बताए के जरूरत नहीं, संगवारी मन ह नेक्स्ट वीडियो में देख लीही करवा चौथ वाले जो वीडियो आही तेमा। हाँ, ओकर का तो बोला था नेक्स्ट वीडियो देखे बर मत भुलाहू करके। करवा चौथ वाले ला। तो मोर में लगाबे कर। तो सोबे हमें? तो जानो तो, गुड नाइट। गिल्ला है रे। मम्मी कंफ्यूजन हो गए, एकर हाथ में अभीचे मेहंदी लग के तैयार होए और गीला गीला है, तो सो ये बिस्तर में लग जाही करके सोचत बेचारी है। तोरो में लगा लेने यार ते हाँ। ओ, बिस्तर में लगे है, गिरथे तान, किच किच लगथे। लगा ले, लगा लेते हैं, अभी लगावे सूख जाही। लगा ले ना, ओकर धारावाहिक देखत देखत। चंदा वाले लगा दो। लगा ले चंदा रे, ते मोरे चंदा। आगे नहीं पता मोला भाई, मोला मेहंदी अब्बड़ बस्सावत मोला। तो संगवारी हो आज की वीडियो बस अतने दूर तक रहिसे। अब बन गे। अब मेहंदी बन गे। तो आज की वीडियो बस अतने दूर तक रहिसे। वीडियो पसंद आ गए होही वही तो मैं बोले हूँ। वीडियो पसंद आ गए तो वीडियो लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। और सब्बो सुहागिन बहिनी मन ला, माँ मन ला, दीदी मन ला, आप मन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई हो, है ना? मोरो तरफ से संगवारी हो, जो जो बोलिस ओसने टाइप के बधाई हो। तो फिर से मिलो एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय। आज फिर से मैचिंग पहन रहे हैं का? हाँ, थोड़ा थोड़ा ऑरेंज। एक साथ मैचिंग है। हाँ।